बेटा, कल तोला मैं बिजली के बिल भरे ल दे रहेंव, ते भरेच? लाइट नइ आवत हे, कनेक्शन काट दिस कमीना मन हमर। पसीना पसीना हो गे हंव मैं बेटा। जोन हर देखे कहे का गजब के माल हे। बेटा, ए बेटा। गोल गोल चेहरा घुंघरालू बाल हे। तोर दाई ला ग्लूकोज चघाए हंव, बेहोश होने वाला रहिस ओहा, पसीना म तर तर हो गे। बेटा, सुनत हच? तो का करे जाए भैया, दबा दिया जाए। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू, दबा, दबा। काकर ख्याल में खोए हस भाई? कब से कुत्ता के तरह भौंकत हंव। कान में रुई भरा हे तोर? तैं मोर सपना में कइसे आएच? तोर बाप हरंव, अइसने थोड़े मोर बाल सफेद हो गे। जब मोर बाबू मोला भाषण देवय, तब मैं सन्नी लियोन अउ मिया खलीफा के ख्याल में खोए रहंव। काकर याद में खोए रहस तैं? नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। ए 20 साल में मोर से कभू आकर्षित नहीं होएच। बाबू, तैं कभी हवा ला देखे हच? नहीं। लेकिन वो हे। तैं कभू ऊपर वाले ला देखे हच? नहीं। लेकिन वो हे। तोला मोर हाथ में चप्पल दिखत हे? नहीं। लेकिन हे। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। एक ग्लूकोज के बोतल में जहर मिला दे मोर। लियोन के याद में खोए रहस तैं, हवस के पुजारी। आए। अरे रुकव, जावत कहाँ हो? डांस तो देख ला बाबू के। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। अरे कनिहा टूट गे रे। आशा है कि आप मन ला वीडियो पसंद आए तो तुरंत एक लाइक कर दव और चैनल ला सब्सक्राइब कर दव। अउ हमर नया किरदार लेडी कुसैया के ऊपर अगर आप मन ला वीडियो चाहिए तो जल्दी से जल्दी 100 लाइक ठोक दव। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।